अस्सलाम वालेकुम दोस्तों, उम्मीद आहे त तव्हां ठीकु ठाक ख़ैरियत हूंदी तव्हां ॾे। ऐं हिकु दफ़ो ॿीहर तव्हां सां लाइव आया आहियूं ऐं अॼु जी जेका शाम आहे हुन जे बारे में मां लफ़्ज़नि में नथो बयानु करे सघां। अॻिते हली तव्हांखे ख़बर पवंदी, छो त अॼु जो असांजो जेको महिमान ख़ासि आहे उन जो नालो आहे नईम सिंधी। अस्सलाम वालेकुम नईम, भलीकार। वालेकुम अस्सलाम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। लख लख कुर्ब अदा ज़फ़र भुट्टो साहब। जी महिरबानी आहे। दोस्तनि खे मां ॿुधाईंदो हलां था, अॼु असां सिंधी में गाना ॿुधंदासीं, उर्दू में ॿुधंदासीं, उन सां गॾोगॾु अरबी में बि ॿुधंदासीं। ऐं असांजा काफ़ी जेके भाइर आहिनि, असांजे ॿिया जेके असांजा पेजिस आहिनि, जीअं सलाम सिंध थी वियो, सिंध सलामत न्यूज़ थी वियो ऐं सिंध यूनिवर्सिटी थी वियो, उन्हनि जे पेजिस ते बि असां हिन वक़्तु लाइव आहियूं। असांखे काफ़ी माण्हू ॾिसी रहिया आहिनि। उन सां गॾोगॾु मां दोस्तनि खे इहो ॿुधाईंदो हलां त नईम जा तव्हां गाना ॿुधा हूंदा ऐं ख़ासि करे हुन जा हिकिड़ो हाणे रिसेंटली जीअं टिकटॉक ते काफ़ी शोज़ कया आहिनि, उन सां ई रिलेटेड मोस्ट टिकटॉक ते जेके ठहिया आहिनि वीडियोज़, उहे ठहिया आहिनि नईम सिंधी जे गाननि ते। इहा असांजी ख़ुशकिस्मती आहे त साईं नईम साहिबु असांखे अॼु टाइम ॾिनो आहे, अॼु असां सां गॾु आहे। अचो त हिकु दफ़ो ॿीहर नईम खे भलीकार कयूं था। ॿियो नईम, कहिड़ा हाल आहिनि? बिल्कुलु ख़ैरियत सां, अल्हम्दुलिल्लाह, शुक्र अल्लाह जो। तव्हांजा इंशाअल्लाह तबियत ठीकु आहे, तव्हांजी ख़ैरियत आहे सभु? अल्हम्दुलिल्लाह ठीकु ठाक भाईजान, तव्हां ॿुधायो? शुक्र अल्लाह जो। बसि तयारी आहे। ॾाढी ख़ुशी थी त इलाही प्रोग्राम कंदा आहियूं। उर्दू प्रोग्राम हूंदा आहिनि, अरबी प्रोग्राम हूंदा आहिनि, इंटरव्यू वग़ैरह थींदा आहिनि। बाक़ी सिंधी थोरा घटि थींदा आहिनि। त हिन दफ़ा को असांजो पंहिंजो सिंधी ज़फ़र भुट्टो साहिबु इंटरव्यू जे लाइ जंहिं महिल मूंखे सॾु कई त मां दिलि खोले चयुमि त लख लख कुर्ब, मां तयारु आहियां तव्हांजे लाइ हमेशह। त सिंधी ॿोली पंहिंजी अलॻि कुर्ब आहे पंहिंजी ॿोली जे लाइ। बिल्कुलु बिल्कुलु अदा। ऐं उन सां गॾोगॾु इहो आहे त मूंखे काफ़ी सऊदी अरब खां, जिद्दा खां ख़ासि करे, ठीकु आहे, माना फरमाइश अचे पई त जी जी साईं असांखे नईम सिंधी तव्हां वठी अचो। मां चयो हाज़ुर साईं, नईम खे वठी ईंदासीं। ऐं मां दोस्तनि खे ॿुधायां तव्हांजी मोहबत, तव्हांजी प्यार जे करे ई असां नईम खे गुज़ारिश कईसीं। ऐं नईम असांखे उन महिल ई लबैक कयो। नईम चयो हाज़ुर साईं, जंहिं महिल चओ त असां हाज़ुर आहियूं तव्हांजे लाइ। नईम, हिकिड़ी ॿी ॻाल्हि बि मां जी दोस्तनि खे बिल्कुलु। ॿुधाईंदो आहियां त मां रिसेंटली तव्हांजो प्रोफाइल ॾिसां पियो ऐं उन ते इहो हुयो त उन यानी पाकिस्तानी कॉन्सुलेट जे तरफ़ां असांखे माना जेको कौंसल जनरल आहे, उन नईम खे बेस्ट पाकिस्तानी सिंगर इन सऊदी अरेबिया जो अवार्ड ॾिनो आहे। उन जे लाइ तव्हांखे लख लख मुबारकूं हुजनि अदा। साईं कुर्ब, ख़ैर मुबारक। अलाह जो करम आहे। बाक़ी ॿियो असां त कुझु न आहियूं। बाक़ी जेकी संगत असांजो इंतज़ारु पई कए, हुननि जो कुर्ब आहे। हिन इहो जेको कुर्ब आहे, हिन ई जो असांखे वधाईंदो वधीक। त बसि असां जेतिरी महिनत करे सघूं असां। बाक़ी ॿियो मोहबत जेकी आहे उहो बसि असांजा जेका संगत आहिनि हुननि जे हथ में आहे। बेशक बेशक ईअं ई आहे। त नईम, हाणे असांखे तव्हां वक़्तु ज़ाया किए बग़ैर, जीअं तव्हां जो माशाल्लाह आवाज़ आहे प्यारो, पहिरियों असांखे सॉन्ग तव्हां कहिड़ो ॿुधाईंदो? जेको तव्हां चओ, तव्हांजे अर्ज़ ते, तव्हांजी फरमाइश हूंदी असां उहे ॻाईंदासीं। सिंधी ॻाईंदासीं या उर्दू, बलोची, पंजाबी, जेको चओ। असां हर सॉन्ग में तयारु आहियूं। अरबी ताणी। वाह साईं वाह, बसि उमेदु आहे माशाल्लाह। त शायदि मुंहिंजी आवाज़ क्लियर आहे या वीडियो क्लियर आहे अदा? बिल्कुलु सही आहे। छा आहे त तव्हां सऊदी अरब में थोरो इंटरनेट जो शायदि मसइलो आहे, इन जे करे स्ट्रीमिंग कंहिं महिल सिर्फ़ु वीडियो कंहिं महिल पॉज़ थी थिए पई। हूअं को मसइलो न आहे, उहो ईअं सेकेंड्स लाइ थिए थी पई, कोई थोरो फ़र्क़ु ख़ासि नथो पए पियो। जी जी बिल्कुलु बिल्कुलु। त साईं, तव्हांजो हिकिड़ो सॉन्ग आहे ॾाढो मशहूरु, जेको टिकटॉकर्स ऐं प्लस में मूंखे पाण खे ॾाढो पसंदि आयो हुयो, हज़ार माण्हू हज़ार जी जी अहिड़ा। उहो तव्हां अगरि ॿुधायो त। साईं कुर्ब आहे तव्हांजो, माशाल्लाह। ही सॉन्ग सभिनि खां पहिरियों जेको क्रेडिट असां ॾियणु था चाहियूं असांजो उस्ताद मंज़ूर सखराणी साहिब जो। ही स्पेशल सॉन्ग आहे। ॾाढो भलो, ॾाढो हिट थियो हुन ज़माने में बि, हमेशह हिट ई सॉन्ग रहियो। असांजी बसि थोरी कोशिशि ही त नए अंदाज़ में असां हुनखे कयूं, नई म्यूज़िक में कयूं। ॿियो शाइर जंहिंजो लिखियलु आहे उहो असांजो उस्ताद अली गुल सांगी साहिबु मरहूम। त
असां कुझु न आहियूं, असां चऊं था बसि असां कोशिशि कंदा आहियूं त नई जेकी जनरेशन आहे उन्हनि खे नयो म्यूज़िक ॿुधायूं ऐं ॿियो नई मतिलबु फ्रेश करे कुझु नए अंदाज़ सां ॿुधायूं। उस्तादु मंज़ूर सिकराणी त उस्तादु आहे, बाक़ी असां जेको कोशिशि करे सघूं उन ते अगरि कंहिंखे मज़ो अची वञे, कंहिंखे एंटरटेन को थिए थो, त पोइ असांजे लाइ ॾाढी वॾी ॻाल्हि आहे। बेशक बेशक दादा। त असां हीउ सॉन्ग तव्हांजे लाइ स्पेशल पेश था कयूं, उमेद आहे त तव्हांखे पसंदि ईंदो। वरी लाइव मां तव्हांजे लाइ थो ॻायां। जी जी। हज़ार माण्हू हज़ार महीना मिलनि था मूंखे पवनि था सहणा। हज़ार माण्हू हज़ार महीना मिलनि था मूंखे पवनि था सहणा। ई हाल दिल जो मां कीअं ॿुधायां, रही थो मूंखां ओ सुहिणा। हज़ार माण्हू हज़ार महीना मिलनि था मूंखे पवनि था सहणा। एड़ी जुदाई तुझे रे मूसा, एड़ी जुदाई तुझे रे मूसा, तोखे तवाजिब ना है ओ साई। एड़ी जुदाई तुझे रे मूसा, तोखे तवाजिब नाहे ओ साई। सूरन चुरा तो दुखन जा ॾींहण, बुखा ही बिसरे नाहिंद वञणा। ई हाल दिल जो मां कीअं ॿुधायां, रही थो मूंखां परे ओ सुहिणा। हज़ार माण्हू हज़ार महीना मिलनि था मूंखे पवनि था सहणा। अची थो तूं घुराए मूंखे, अची थो तूं घुराए मूंखे, ॿिनी मां हिकिड़ी त ॻाल्हि मञो। अची थो तूं घुराए मूंखे, ॿिनी मां हिकिड़ी त ॻाल्हि मञो। कंदे को मेलो मिठा भमोसा, रुसण थो ॼाणे रिगो तूं रुसणा। कंदे को मेलो मिठा भमोसा, रुसण थो ॼाणे रिगो तूं रुसणा। ई हाल दिल जो मां कीअं ॿुधायां, रही थो मूंखां परे ओ सुहिणा। हज़ार माण्हू हज़ार महीना मिलनि था मूंखे पवनि था सहणा। वाह साईं वाह, वाह साईं वाह। नहीं माशाल्लाह तमामु सुठो। हे ॾिसो असांजा काफ़ी दोस्त दिलि ख़ुशि थी वई, प्यारा साईं तमामु ज़बरदस्त। असांजे दिलबर शाह साहब चवनि था, इब्राहिम जमाली चवनि था पिया नाइस, मीर तारिक ख़ान बोरदार जियो सुहिणा चवनि था पिया तव्हांजे लाइ।
थैंक यू सो मच दिलबर साहब। पुकारी जी बोटी अदा सुनाओ, महिरबानी। मोहम्मद ज़रूर यूनुस, ज़रूर मोहम्मद यूनुस साहब। बिल्कुल। गनई में हाणे पहिरियों सुवाल इहो आहे त माशाल्लाह हेतिरो प्यारो आवाज़, सुठो आवाज़ तव्हांजो भला कीअं तव्हां सिंगिंग ते आया आहियो, इहो थोरो ॿुधाईंदो दोस्तनि खे। जी भाऊ, शायद तव्हांजो आवाज़ कटिजे पियो त मां ठीक सां न ॿुधमि। शायद तव्हांजो सुवाल इहो त असां म्यूज़िक की शुरू कईसीं, है न? जी जी, बिल्कुलु बिल्कुलु। जी जी साईं, असां म्यूज़िक शुरू कईसीं। असांजो वालिद साहब पाकिस्तान में आहे वेठो, ग़ुलाम मुस्तफ़ा मोहम्मद हसन जो हुयो। त हाणे उहो सन शहर में पाकिस्तान में वेठो आहे, असां हिते जिद्दे में सऊदी अरब में आहियूं। वाह त इंशाल्लाह जल्द मुलाक़ात कंदासीं बाबे सां। असां नंढड़ा हूंदा हुआसीं त बाबो पियानो वॼाईंदो हो। त तक़रीबन में असांखे यादि आहे त हिते सऊदीया में या जिद्दे में इलाही फ़नकार सफ़ा घटि हुया। त मुंहिंजो बाबो हो जेको पियानो वॼाईंदो ऐं ॿियो सिंधी कुझु गीत ॻाईंदो। त 5 साल जी उमिरि खां बाबे सां मुलाक़ात कोन थी। बाबो पाकिस्तान में हली वियो, वरी असां हिते सऊदीया में रहियासीं। त थोरा मतिलबु हालात थोरा ईअं हा त असां परे रहियासीं हिक ॿिए खां। त उहो तसुरु जेको बाबे जो हो, बाबो जेको पियानो वॼाईंदो हो, शायदि असांजे 5 साल जी उमिरि असां कुझु सिखिया कोन्हसीं। बसि इहो तसुरु असां ते रहियो त असां सिंगर थींदासीं वॼाती बाबे वांगुरु। वाह साईं वाह। त बसि असांजी उमिरि 11 साल थी त असां शुरूआति कईसीं अरेबिक आर्ट हिप हॉप जेको म्यूज़िक आहे न, हिप हॉप म्यूज़िक सां शुरूआति कईसीं अरेबिक। त अरेबिक असां ॻायोसीं 11 साल जी उमिरि खां वठी, मतिलबु सम्झो त 15 साल 16 17 तक़रीबन, यानी 8 साल 9 साल असांजा गुज़री विया तक़रीबन असां अरबी पिया ॻायूं। पोइ सिंधी ॿोली सां कुर्ब करे सिंधी ॿोली सिखियासीं ऐं सिंधी ॻाइण जी कोशिशि कईसीं। त शुक्र आहे त इलाही संगत मोहबत जेका बि माण्हू आहे मोहबत ॾिने ऐं कुर्ब ॾिने। शुरू मां असां ग़लतियूं कंदा हुआसीं, सिंधी ॿोली में थोरा मुश्किल लफ़्ज़ हूंदा असां, बाक़ी हाणे ॻाल्हाइण में थोरी 2-3 ॻाइण में इनशाला का तकलीफ़ न आहे। छोकी जेका असां लफ़्ज़ ॻायूं था त कोशिशि आहे, छोकी असांजो प्रोफेशन आहे, त कोशिशि आहे त जेतिरो ॻाए सघूं सुठी ॿोली में, ॿियो साफ़ लफ़्ज़नि में असां ॻायूं। त उर्दू बि असां ईअं सिखियासीं, सिंधी बि ईअं सिखियासीं, पंजाबी बि ॻायोसीं, सराइकी बि ॻायोसीं, बलोची ताईं ॻायोसीं, ऐं यकीन कजो असां पछतो बि ॻायो आहे। वाह साईं वाह। त जेतिरी कोशिशि थी सघे माशाल्लाह। जेका बि आहे, त असांजो असां दोस्त कोशिशि कंदा आहियूं जेकी बि संगत आहे, जेका बि परदेसी असांजे हिते आहिनि, जेका बि मूंखे ॾिसनि, हर को सम्झे त असां हुननि जा पंहिंजा आहियूं। हर कंहिंखे पंहिंजो अपनापन महसूसु थिए बसि। वाह साईं वाह, तव्हांजी सोच खे सलाम आहे माशाल्लाह। हाणे हे असांजा दोस्त बि चवनि था पिया माशाल्लाह मल्टी टैलेंटेड पर्सन आहियो तव्हां, हेतिरी ज़बाननि में गाना ॻायो था ऐं माशाल्लाह। तव्हां त लख लख चवंदा पिया तव्हांखे सिंधी नथी अचे, त साईं हे त असांजा दोस्त बि ॿुधाए था सघनि तव्हांजी माशाल्लाह तमामु सुठी ऐं बहितरीनु सिंधी आहे। त जीअं तव्हां नालो बि पंहिंजो ईअं रखियो लख आहे लख नई। कुर्ब साईं, अलाह साईं ख़ुशि रखियो। त हाणे जीअं तव्हां चयो तव्हां अरबी हिप हॉप ऐं इन्हनि तां शुरू कयो, त असांखे को अरबी सॉन्ग ॿुधायो, ख़ासि करे जेको तव्हांजो असांजे यानी शेख सलमान ते जेको आहे, शायदि अगरि मूंखे अरबी सही सम्झां थो। जी अदा, मां चयो त तव्हांजो हिकिड़ो सॉन्ग आहे हाणे अरबी में जेको तव्हां रिसेंटली ॻायो हुयो। जी जी जी, शाह सलमान जो जेको सॉन्ग हुयो। जी जी, शाह सलमान जो। जी जी, बिल्कुलु बिल्कुलु, हीउ सॉन्ग असां हमेशह जेॾीमहिल बि ॻायो आहे त हर कंहिंखे पसंदि आयो आहे। असां तव्हांजे अगरि फरमाइश आहे त ज़फ़र साहब असां ही शाह सलमान जो सॉन्ग पेश कंदासीं। ऐं स्पेशल थैंक्स चवंदासीं असांजे आमिर अली वॻनि साहब खे। आमिर अली वॻनि साहब इलाही सपोर्ट कयो आहे हमेशह, त हुनजे लाइ स्पेशल थैंक। ॿियो हीउ सॉन्ग असांखे उमेदु आहे त सभिनी दोस्तनि खे पसंदि अचे। बिल्कुलु साईं, असां कुझु छोकी असां वटि जेका सॉन्ग आहिनि उहे 4 मिंट 5 मिंट 6 मिंटनि जा आहिनि। त असां अच्छा, कोशिशि कंदासीं उनखे मुख़्तसर कंदासीं, 2 मिंटनि खां वधीक न हूंदासीं, छोकी असांजी ऑडियंस बोर बि न थी वञे। बिल्कुलु हीउ बिल्कुलु सही अदा, रहंदो, है न? बिल्कुलु माना मुख़्तसरनि हुजनि ऐं इहो बिल्कुलु बिल्कुलु, अगरि हिकिड़ो मिसरो थी वञे, 2 मिसरा थी वञा त 2 मिंटनि में बिल्कुलु पोइ असां कोशिशि कंदासीं 1 मिंट 2.5 मिंट 2 मिंटनि में असां सॉन्ग कंप्लीट कयूं। की शुरू में आया त वाकई असां हे आहे दोस्त असांजो प्यारो आमिर सिंधी, इन जो स्पेशल थैंक्स मां बि अदा कंदुमि, छो त इन ई दोस्त मूंखे तव्हां सां मिल रहा आहे।
जी बिल्कुल बिल्कुल, असांजो प्यारो आहे आमिर सिंधी साहब। जी, त पोइ जीअं हाणे तव्हां ॿुधायो तव्हांजो बचपन वग़ैरह सऊदी अरब में गुज़रियो आहे, माशाल्लाह तव्हांजी अरबी वग़ैरह एतिरी तमामु सुठी ऐं प्लस में तव्हां हाणे सॉन्ग बि ॻायो शाह सलमान ते, तमामु बहितरीनु अदा। थोरो ॿुधायो पोइ तव्हां सिखिया वग़ैरह हे हो इहा कीअं माना तव्हां वरिती तव्हांजो, छो त मां ॾिठाम तव्हां हारमोनियम बि वॼाईंदा आहियो, ॿिया इंस्ट्रूमेंट बि म्यूज़िकल तव्हांखे माशाल्लाह पूरो स्टूडियो आहे तव्हांजो त अदा, त पोइ कीअं माना हिन जे प्रोफेशनल लेवल ते कीअं पहुतव? जी अदा बिल्कुलु। असां मतिलबु जेको अरबी शुरूआत असां कईसीं, असां अरबी इलाही ॻायोसीं प्रोग्रामनि में या त हिप हॉप में। त अलाह जे करम सां जेको अरबी बि जेको असांजी म्यूज़िक फील्ड हुई, उहो हिप हॉप जी हिकिड़ी अलॻि फील्ड हूंदी आहे, अलॻि म्यूज़िक हूंदो आहे सफ़ा। उहो थोरो मुश्किल आर्ट आहे, मतिलबु जेको हिप हॉप जो जेको फ़न आहे म्यूज़िक जो, उहो थोरो वधीक मुश्किल आहे। त असांखे हिन म्यूज़िक इलाही सेखारियो। त वरी जंहिं महिल असां हिप हॉप तो मतिलबु सिंधी ॻायोसीं या त अरबी ॿिया जेका जीअं हाणे जेको तव्हां गीत ॿुधो या त बॉलीवुड सॉन्ग या त हिंदी उर्दू जेका सॉन्ग्स आहिनि, असां हिन ते जंहिं महिल आया हुआसीं त असांजे लाइ थोरो अञा म्यूज़िक सिखण में जेको असां मुश्किल कयोसीं, असांजे लाइ हीउ म्यूज़िक थोरो आसानु थी वियो। बाक़ी आवाज़ ते जेको रिहर्सल करणु उहो त अलॻि ॻाल्हि आहे, उहो त अलॻि मुश्किल आहे। मतिलबु म्यूज़िक सिखण जे लाइ सॼी उमिरि लॻी वेंदी। बाक़ी जेको जेकी ज़रूरी चीज़ूं हूंदियूं आहिनि, म्यूज़िक ते टेम्पो कीअं लॻंदो आहे, मतिलबु म्यूज़िक ते सुर कीअं लॻाइबो आहे, जी जी म्यूज़िक रिकॉर्ड कीअं कबो आहे, म्यूज़िक लिखिबो कीअं आहे, कंपोज़िंग कीअं कबी आहे, हीअ असां हिप हॉप को इलाही सिखियासीं। पोइ वरी मतिलबु असां पियानो ते कोशिशि कईसीं इलाही सिखण जी, बसि पियानो ते कोन सिखी सघियासीं। त वरी कोशिशि कईसीं त असां हारमोनियम घुरायूं पाकिस्तान मां। सही। त कीअं बि करे मुश्किल सां हारमोनियम पाकिस्तान मां घुरायोसीं। त हारमोनियम ते असां शुक्र आहे सुर पकड़णु वधीक सिखियासीं, छोकी पियानो में असां कोन सिखी सघियासीं। जेको हारमोनियम असांजे हथ में आयो, जेकी आवाज़ु आहे हारमोनियम जी जेकी, उहा असां जादू आहे। त हारमोनियम जी जेकी पंहिंजी जेको पंहिंजोपन महसूसु थींदो आहे न हारमोनियम ते, त जी जी हारमोनियम ते मां रिहर्सल कई मिलाही, हारमोनियम ते इलाही सिखियो। त कोशिशि कई जेतिरो बि सिखी सघां हारमोनियम ते। हारमोनियम ते मतिलबु ॾाढो मूंखे कमु आयो हीअ चीज़ हारमोनियम ते, छोकी जेको यूट्यूब ते लेसन्स आहिनि इलाही जेका बि माण्हू सेखारीनि था जेका उर्दू में, त मां कोशिशि कई जेतिरो सिखी सघां बसि। जी लॻे थो जेतिरो शायदि। सिखणो पवंदो। हा, जी जी त बिल्कुलु असां जेतिरो कोशिशि कईसीं, अञा ताईं सिखूं पिया। त हारमोनियम हाणे असां कोशिशि था कयूं हर रोज़ु हारमोनियम ते असांजी रिहर्सल थी वञे। बिल्कुलु दादा, हारमोनियम मां बि हिकिड़ो आहे दोस्त, उहो ॿुधाए पियो त हारमोनियम जॾहिं हथ में वॼाईंदा आहियूं उन मां जेके साध निकिरंदा आहिनि, उन में ई असांजो आवाज़ु फ्लो में पंहिंजो पाण सेट थींदो वेंदो आहे। जीअं को कारीगर कंहिं बि बिल्कुलु शइ खे आख़िर में ट्यूनिंग कंदो आहे न, असांजो आवाज़ु हारमोनियम ते ईअं ट्यून थी वेंदो आहे बाक़ाइदा। बिल्कुलु बिल्कुलु, असां हिन चीज़ खे महसूसु कयो, छोकी असां कॾहिं ज़िंदगी में हारमोनियम कोन ॾिठो आहे। असां सऊदीया में रहियासीं, कंहिंखे कोन ॾिठोसीं। पर जंहिं महिल असां पंहिंजे पाण मतिलबु अची हारमोनियम इस्तेमालु कईसीं, असांखे ख़बर पई त हारमोनियम जी वॾी क़ीमत छा आहे। हीउ म्यूज़िक इंस्ट्रूमेंट जेको असांजो आहे, हीउ ॾाढो स्पेशल आहे। त शुक्र आहे अलाह साईं जो करम आहे, त अलाह साईं मूंखे थोरी सुठी वॉइस ॾिनई। अगरि अलाह साईं त हुन ते मतिलबु कमु करिणो हुजे, त मूंखे ख़बर न आहे त मुंहिंजी वॉइस पकी आहे या पकी न आहे। जेसि ताईं हारमोनियम मुंहिंजे हथ में न आयो, त पोइ मूंखे ख़बर पई त अञा मुंहिंजी वॉइस कमु कंदी। त अलाह जे करम सां टैलेंट त ॾींदो आहे, बाक़ी महिनत पंहिंजे हथ में हूंदी आहे। त असां कोशिशि था कयूं, अलाह साईं टैलेंट ॾिनो आहे, बाक़ी महिनत असां पंहिंजो पाण कंदासीं। बेशक बेशक, तमामु सुठो अदा। तव्हां हाणे असांखे कहिड़ो सॉन्ग जी ॿुधाईंदव? हिकिड़ो तव्हांजो हिकिड़े असांजे दोस्त बि फरमाइश कई, उस्ताद बुखारी जी अगरि शाइरी थी वञे। जी जी अदा, असां हिकिड़ो सिंधी ॻायोसीं, हिकिड़ो अरबी ॻायोसीं। असां हाणे हिकिड़ो तव्हांखे उर्दू था ॿुधायूं। बिल्कुलु बिल्कुलु अदा। बिल्कुलु, हिकिड़ो नयो सॉन्ग मां यूट्यूब ते अपलोड कयो हुउमि हाणे कुझु हफ़्ता पहिरियों। पाकिस्तानी असांजो उर्दू सॉन्ग आहे, ॾाढो पॉपुलर आहे। त मुंहिंजे हिसाब सां जेकी असांजी नई जनरेशन आहे, हिन सही सॉन्ग सही। खे कॾहिं कोन मतिलबु को रिमेक करे या नई कंपोज़िंग में हिन सॉन्ग खे पेश कयो आहे। मां हिन सॉन्ग खे पंहिंजी कंपोज़िंग में पंहिंजे नई मतिलबु जेकी म्यूज़िक जा जेका धुन आहिनि सभई नयो करे हुनखे नए अंदाज़ सां पेश कई। त उमेदु आहे त मां हाणे उहो सॉन्ग ॻाईंदुमि। ॾाढो स्पेशल आहे असांजो उस्ताद जंहिंखे मां ॾाढो मञंदो आहियां, उस्ताद अताउल्ला ख़ान ईसा खेलवी साहब। हुनजो ई वाह। ॾाढो पॉपुलर सॉन्ग आहे 80s जो, दिल लगाया था दिल लगी के लिए।
नई कंपोजिंग में मां ठाहियो आहे, त उमेद आहे त दोस्तनि खे पसंदि अचे। बिल्कुलु बिल्कुलु भैया। जी ही सॉन्ग अगरि तव्हां यूट्यूब ते सर्च करो, यूट्यूब ते बि तव्हांखे मिली वेंदो। नईम सिंधी दिल लॻाया था सॉन्ग जो नालो आहे। सही। कैसी गलती शबाब कर बैठा, दिल मेरा इंतखाब कर बैठा, ये समझ कर के जिंदगी तुम हो, जिंदगानी खराब कर बैठा। आपकी मांग में सितारे, आपकी मांग में सितारे, हम तरसते हैं रोशनी के लिए, दिल लगाया दिल लगी के लिए, बन गया रोज जिंदगी के लिए, दिल लगाया दिल लगी के लिए। फरिश्तों की बात ले बैठे, तुम फरिश्तों की बात ले बैठे, हम तरसते हैं आदमी के लिए, दिल लगाया दिल लगी के लिए, बन गया रोज जिंदगी के लिए, दिल लगाया दिल लगी के लिए। हाँ, दिल लगाया दिल लगी के लिए, दिल लगाया था दिल लगी के लिए। Thank you so much, sir. वाह साईं वाह, वाह साईं वाह, तमामु बहितरीन। तव्हां जीअं लख लख ॿुधायो, ऐं इहो मां कोन, माशाल्लाह असांजा दोस्त ई सॼा हे ॾिसो साईं कहिड़ा हाल आहिनि, हे माशाल्लाह दिल माशाल्लाह बच्चा ताला। चवनि था पिया, एप्रिशिएटेड वर्क ज़फर साहब, अली सायान मेमन, थैंक यू सो मच। अस्सलाम वालेकुम साईं, वॾी महिरबानी। वाह असल वाह माशाल्लाह साईं वाह साईं, लख लख तमामु कुर्ब।
हेॾे तो अजय कुमार बि चवनि था पिया, वॾी महिरबानी। लख शुक्र अजय कुमार साहब। त हाणे नहीं थोरो इहो ॿुधायो त तव्हां हाणे माना शोज़ वग़ैरह सिर्फ़ु सऊदी अरब में कयो था। अॼुकल्ह त ठीकु आहे कोरोना आहे, पर हिन खां अॻु में तव्हां किथे किथे शोज़ कया आहिनि सऊदी खां अलावा? साईं असां दुबई में हिकिड़ो शो कयोसीं ऐं बहरन में बि असां कयोसीं शो। बसि असां सऊदीया खां ॿाहिरि अगरि विया आहियूं त बहरन ऐं दुबई में विया आहियूं। सही। बाक़ी कोशिशि आहे असांजो लॉकडाउन खां पहले कुझु प्रोग्राम फिक्स थिया, वरी कैंसिल बि थी विया, छोकी तव्हांखे ख़बर आहे लॉकडाउन 7 महीना तक़रीबन असां हिते बंदि हुयासीं। ऐं बिल्कुलु सऊदीया में अञा लॉकडाउन में वधीक पाबंदी, असां ते डबल पाबंदी। त असां बिल्कुलु शो न करे सकियासीं। न त दुबई में बि हिकिड़ो शो फिक्स हो असांजो, उहो बि कैंसिल थी वियो। त उमेदु आहे त हाणे लॉकडाउन जेको खुलंदो इनशाला आस्ते आस्ते मतिलबु शोज़ वग़ैरह खुलंदा त असांजो चांस आहे त इनशाला सऊदीया खां ॿाहिरि निकिरी पाकिस्तान ईंदासीं। पाकिस्तान में इलाही ऑफर आहिनि, असांजा संगती दोस्त इलाही आहिनि पाकिस्तान में, असांजा मिट माइट आहिनि। त पाकिस्तान में त असां मतिलबु आसानी सां करे वेंदासीं शो। त इनशाला हाणे जंहिं महिल हीउ लॉकडाउन अञा सही तरह ख़तमु थिए सऊदीया में, त एयरपोर्ट वग़ैरह खुलनि, असां इनशाला ईंदासीं पाकिस्तान में कुझु बहितरीनु शो कंदासीं। त पाकिस्तान में इलाही असांजा दिलदार आहिनि, परस्तार आहिनि, ॾाढो कुर्ब ॾींदा आहिनि, हमेशह चवंदा आहिनि नईम कॾहिं अचु पाकिस्तान त असां कुझु कयूं। त उमेदु आहे इनशाला पाकिस्तान में शुरूआति कंदा, पोइ पाकिस्तान खां पोइ अल्लाह मालिक आहे, जेको बि थी सघे असां हमेशह अॻिते वधंदासीं इनशाला। को मतिलबु रुकावट न थींदी इनशाला। इंशाल्लाह अदा मां तव्हांखे अमेरिका जी दावत थो ॾियां, जंहिं महिल तव्हांजी दिलि चवे हुकुम कंदो, तव्हां ईअं सम्झो तव्हांजो पंहिंजो घरु आहे हिते। इनशाला हीअ असांजी ॾाढी मतिलबु क़दुर जी ॻाल्हि आहे, असां क़दुरु था कयूं, इलाही कुर्ब आहे। त एतिरो परे खां बि कॾहिं कॾहिं असां नंढा हूंदासीं सोचंदा हुआसीं त को असां को अमेरिका में ॻाल्हाईंदो या पाकिस्तान में ॻाल्हाईंदो। असांजे लाइ सची ॿुधायूं, असां सऊदीया में सॼी उमिरि रहिया, असांजे लाइ पाकिस्तान बि अलॻि हिकिड़ो ख़्वाबु हो। अॼुकल्ह मुंहिंजो 100,000 माण्हू कशिश टीवी ते लॻे थो, KTN ते लॻे थो, त मूंखे ॾाढी ख़ुशी थींदी आहे त असांजे मुल्क में असांजा माण्हू असांखे ॿुधनि था। न त असां सोचंदासीं असांजी आवाज़ हुते कीअं पहुचे। अॼुकल्ह माशाल्लाह घर घर में असांजी आवाज़ पहुचे थी, ॾाढो फ़ख्रु महसूसु थो थिए। अल्लाह साईं जो करम आहे, बाक़ी असां त कुझु कोन्हे, बाक़ी अल्लाह साईं जो करम आहे। बेशक नहीं ईअं ई आहे। ऐं तव्हांजी वॾी महिरबानी, तव्हां असांखे टाइम ॾिनो। ऐं मां ॿुधायां, जॾहिं खां मां बि इहो सॉन्ग ॿुधो आहे न, जी हिते जी ईअं सम्झो त अधु राति जो 3 बजे बि अमेरिका में गूंजंदो उहो आहे मुंहिंजी गाॾी में। लख लख गुरु, असांजे लाइ ॾाढी ख़ुशी जी ॻाल्हि आहे, असां सफ़ा क़दुरु था न कयूं। न जी माशाल्लाह तव्हांजी आवाज़ में हिकिड़े अलॻि चवंदा न, छो त काफ़ी सिंगर मां शोज़ वग़ैरह रियलिटी शोज़ कॉम्पिटिशन्स वग़ैरह मां ॾिसंदो आहियां इन सिंगिंग जे हवाले जी सां। जी त उन में चवंदा आहिनि त साईं तव्हां पंहिंजो ॻायो, ठीकु आहे, पंहिंजी आवाज़ में, कंहिंखे माना जी कॉपी वग़ैरह इहो न कयो। माशाल्लाह तव्हांजी जेका आवाज़ आहे न सिंधी में, ऐं माशाल्लाह हुन में हिकिड़ो अलॻि ई अंदाज़ आहे, अलॻि ई हिकिड़ो तव्हांजो सुर आहे। छो त माशाल्लाह तव्हां जीअं सऊदी में ॼाया हो, तव्हां अरबी पढ़ी लिखी ॻाल्हाई, वरी हाणे सिंधी उर्दू बलोची बि चओ था साईं। असांजे काफ़ी जी जी दोस्त। साईं, जी जी साईं हीअ जेकी ॻाल्हि तव्हां असांखे चई, असां तव्हां सफ़ा सुठे पॉइंट ते आया हो। छोकी इलाही मुंहिंजी झंग हिते बि सऊदीया में इलाही सिंगर आहिनि, कुझु इंडियन सिंगर आहिनि, पाकिस्तानी सिंगर आहिनि। त जेका पुराणा सिंगर आहिनि हुननि जो मतिलबु हिकिड़ो क़ाइदो आहे, उसूल आहे। कॾहिं कॾहिं माण्हू ग़लति सोच हूंदी आहे हुननि जी, मतिलबु हिकिड़ो उसूल इहो था सम्झनि त अगरि तव्हां मतिलबु को फनकार जो गानो ॻायो त बिल्कुलु हुन जे अंदाज़ में ॻायो, न त न ॻायो। त मां सही। हिन चीज़ जे ख़िलाफ़ु आहियां। मां चाहियां थो अगरि असांखे उस्ताद मंज़ूर सखराणी ॿुधणो आहे, त उस्ताद शमन मिराली साहब अगरि ॿुधणो आहे, या त उस्ताद वहीद अली खे ॿुधणो आहे, या त आबदा पर, असां हुननि जे वॉइस में हुननि जा ई गाना ॿुधंदासीं यूट्यूब ते खोली। असां ॿिए को फनकार को इंतज़ारु कोन कंदासीं त तव्हां मंज़ूर सखराणी वांगुरु ॻायो, या त तव्हां शमन मिराली वांगुरु ॻायो, या त तव्हां हुन वांगुरु बिल्कुलु करे ॻायो। छोकी हर कंहिंजो जेको स्टाइल हूंदो आहे, अंदाज़ हूंदो आहे, माण्हू हुन खे बिल्कुलु पसंदि कंदो आहे। बिल्कुलु, इहा ज़रूरी न आहे त बिल्कुलु असां हुन वांगुरु ॻायूं। अगरि असां मां आहियां त मां पाण उस्ताद मंज़ूर सखराणी खे ॿुधंदमि, ॿिए कंहिंखे कोन ॿुधंदमि। उस्ताद मुमताज़ अशारी खे अगरि ॿुधणो आहे त मां हुन खे ॿिए शख़्स जो इंतज़ारु कोन कंदमि त उहो कॉपी करे उस्ताद मुमताज़ अशारी वांगुरु ॻाए। त मुंहिंजी कोशिशि इहा रहंदी आहे त मां जेको मुंहिंजे अंदाज़ में मूंखां जेको निकिरी सघे, भले सुठो हुजे ना सुठो हुजे, जेका मुंहिंजा प्यार वारा हुजे, दिलि वारा हुजे, हुननि खे पसंदि ईंदो, त मां अच्छा। पंहिंजे स्टाइल में ॻायां। इहो मुंहिंजो स्टाइल आहे। न न तमामु सुठो आहे। ॾिसो तव्हां उन्हनि जे ई सॉन्ग्स खे ॻायो था, हिकिड़े नए अंदाज़ में पेश कयो था पिया,
इहे सम्झो त इहा उन्हनि खे तव्हां हिकिड़े क़िस्म जो ट्रिब्यूट तारीफ़ हुननि जी पेश कयो था, त हुन जो गानो बिल्कुलु हेतिरो बिल्कुलु वॾो आहे त तव्हां हुनखे बिल्कुलु पंहिंजे अंदाज़ में पेश कयो था। ऐं उन सां गॾोगॾु तव्हांखे ॿुधाईंदो हलां त तव्हांजो जेको वरी अंदाज़ आहे न, उहो वरी माण्हुनि खे एतिरो त पसंदि थो अचे पियो त हाणे ॾिसो माशाल्लाह मिलियंस में हिन ते टिकटॉक्स ठहिया आहिनि, 1000 माण्हू, ठीकु आहे, जी ॼणु बिल्कुलु साईं यकीन कयो हुन में माशाल्लाह को जादू आहे तव्हांजी आवाज़ में, न मां ॿुधाए लख नथो कुर्ब, महिरबानी साईं तव्हांजी। बसि अगरि माण्हुनि खे मुंहिंजो अहसासु जेको मुंहिंजे अंदरो जेको का चीज़ आहे उहो माण्हुनि ते अचे थी त पोइ मूंखे हिन खां वधीक छा खपे। मुंहिंजी हमेशह कोशिशि हुई त जेको मुंहिंजे अंदरि हुजे मां माण्हुनि ताईं पहुचाए सघां, मुंहिंजो अहसासु, मुंहिंजी फीलिंग आहे। त शायदि मां ॿिए कंहिंजी आवाज़ में नथो ॻायां, मां पंहिंजी फीलिंग थो बसि ज़ाहिर करां। मुंहिंजी फीलिंग अगरि कंहिं ते पहुची कंहिंजी दिलि ते लॻी त ही मूंखे खपे, ॿियो छा खपे। वाह साईं वाह। नहीं भली मां उन गाने जी फरमाइश कंदुमि जंहिं महिल नईम जी दिलि ख़ुशि हूंदी आहे, उहो गुनगुनाईंदो आहे। छो त बिल्कुलु असांजो दोस्त बि हिते कमेंट अचनि था पिया त एक और भाई सॉन्ग हो जाए। ज़रूरु ज़रूरु साईं, तव्हां ॿुधायो जंहिं महिल असांजी दिलि ॾुख थींदी आहे त असां छा गीत ॻाईंदा आहियूं। ॾिसो असांजो हिकिड़ो सुठो मैसेज बि आहे हिन में, ऐं असांजो लाइफ स्टाइल बि हिन में आहे। साईं जंहिं महिल असांजी दिलि ॾुख थींदी आहे न, या त असां तन्हाई में हूंदा आहियूं त असां ख़ुशी जा सही गीत ॻाईंदा आहियूं। हीअ सची ॿुधो, असांजी सची ॻाल्हि आहे। छोकी असां पंहिंजी तन्हाई जेकी आहे न उनखे तगल्लुक करे छॾे, उनखे मतिलबु ख़ुशी जा गीत ॻायूं, छोकी असां तन्हाई विसारे छॾियूं। सही त असां ख़ुशी जा गीत ॻाईंदा आहियूं तन्हाई में, जंहिं महिल असां ख़ुशि हूंदा आहियूं तंहिं महिल ॾुखिया गीत ॻाईंदा आहियूं। त हाणे जेकी तव्हां फरमाइश कयो, असांजा सिंधी इलाही हिते परस्तार आहिनि, त सिंधियुनि जे लाइ असां सिंधी ॻाईंदासीं इंशाल्लाह। बिल्कुलु उहो गानो हुजे जेको माना नईम ॻाईंदो आहे, नईम जे यानी दिमाग़ में गूंजंदो आहे, नईम जी पसंदि असां ॿुधण था चाहियूं भाईजान। जी जी बिल्कुलु बिल्कुलु बिल्कुलु। ही हिकिड़ो इलाही प्यारो गीत आहे, ऐं फेमस बि आहे। जी जी। त मां दोस्तनि खे हिकिड़ी तव्हां ॻोल्हे वठो, दोस्तनि खे ॿुधाईंदो हलां। जी अदा जी तव्हां भाइरनि खे मां ॿुधाईंदो हलां त नईम सिंधी माशाल्लाह असांजो प्यारो दोस्त, तव्हां हिन जो सॉन्ग ॿुधो हूंदो। अॼु तव्हांजे लाइ असां हुन दोस्त खे वठी आया आहियूं, दोस्त जी मोहबत आहे। ऐं तव्हांखे अगरि नईम जा ॿिया सॉन्ग्स पुराणा जेके हिननि ॻाया आहिनि पंहिंजे आवाज़ में, पंहिंजे अंदाज़ में, तव्हां उहे बि ॿुधी था सघो। उहे तव्हांखे हे यूट्यूब जो भाऊ जो चैनल आहे पंहिंजो नईम सिंधी जे नाले सां, तव्हांजो हे हिन ते वञी करे हिन में तव्हां बलोची थी विया, उर्दू थी विया, सिंधी थी विया, सभु भाउ जा सॉन्ग्स नवां पुराणा सभु गाना। ऐं मां त ईअं सम्झो त हिन जी हिकिड़ी प्लेलिस्ट जेका अरबन वारी आहे, उहा त मां पूरी ॿुधंदो रहंदो आहियां गाॾी में, मूंखे वॾो मज़ो ॾींदी आहे अदा। लख लख कुर्ब अदा। ऐं दोस्तनि जे लाइ मां हिन भाऊ जी यूट्यूब चैनल जो लिंक कॉमेंट में बि ॾेई थो छॾियां, तव्हां हिनखे लाइक करे सब्सक्राइब कयो। ऐं नईम सिंधी जा ॿिया बिल्कुलु बि बिल्कुलु गाना पंहिंजे हिसाब सां, पंहिंजे मूड जे हिसाब सां, भाऊ जी वॾी हिकिड़ी मां त हैरान थी वियुमि भाऊ जी प्ले लिस्टियूं ॾिसी करे, त तमामु सुठियूं ऐं बहितरीनु हुयूं अदा। हिन में तव्हांजा शोज़ वग़ैरह बि महिरबानी साईं, महिरबानी। हुया, शादी जा गाना बि आहिनि साईं। छो त जी बिल्कुलु बिल्कुलु। नहीं छा थियो हुयो त मुंहिंजे हाणे रिसेंटली भाउ जी शादी हुई, त मूंखे सिंधी गाना लिमिटेड मिलनि पिया। जॾहिं मां तव्हांजा ॿुधमि त मां चयो यार नहीं मूंखे अॻ में छो न मिलियो, मां काथे हुए। काश अञा मूं वटि इलाही लिस्ट आहे सॉन्ग्स जी, मां यूट्यूब ते अपलोड कोन कया आहिनि। त मां चयुमि कुझु राइट टाइम ॾिसी, सुठो टाइम ॾिसी मां यूट्यूब ते अपलोड, मूं वटि त सॼी मतिलबु एल्बम पिया आहिनि शादियुनि जा सॉन्ग। छोकी हिते सऊदीया में सभिनि खां वधीक मुंहिंजा जेका प्रोग्राम थींदा आहिनि उहे शादियुनि जा प्रोग्राम थींदा आहिनि। बिल्कुलु साईं, तव्हां त माशाल्लाह अरबिन खे बि झुमाए छॾियो, तव्हांजे आवाज़ में त अहिड़ो जादू आहे। लख लख कुर्ब साईं, बसि अलाह साईं जो करम आहे। हिकिड़ो इलाही प्यारो सॉन्ग असांजो सिंध जो मशहूरु सॉन्ग जी जी। आहे, शाम जो ही पहर। त ॿुधाइण जी ज़रूरत न आहे साईं, कंहिंजी बसि शाइरी साईं, आहे, कंहिंजो बसि सॉन्ग आहे, बसि कंहिंजी आवाज़ आहे। यकीन कयो, तव्हां असांजे काफ़ी दोस्तनि जी दिलि जी आवाज़ जी ॻाल्हि कई आहे भाईजान। बिल्कुलु बिल्कुलु, असां ही स्टार्ट था कयूं। जी
शाम जो ही पहर नाम असांजे कयो शाम जो ही पहर नाम असांजे कयो कुझु त ईंदा कयो केतिरी ॻाल्हियूं कयो शाम जो ही पहर नाम असांजे कयो शाम जो ही पहर नाम असांजे कयो कुझु त ईंदा कयो केतिरी ॻाल्हियूं कयो शाम जो ही पहर नाम असांजे कयो जिंदगी रुन सदी मां उञायल पखी जिंदगी रुन सदी मां उञायल पखी जिंदगी रुन सदी मां उञायल पखी घट पाणी जिथे काई छांव दसियो घट पाणी जिथे काई छांव दसियो कुझु त ईंदा कयो केतिरी ॻाल्हियूं कयो शाम जो ही पहर नाम असांजे कयो शाम जो ही पहर नाम असांजे कयो कुझु त ईंदा कयो केतिरी ॻाल्हियूं कयो शाम जो ही पहर नाम असांजे कयो लियाकत खातिर साहब लख लख कुर्ब इकबाल जो साहब कुर्ब आमिर अली फकर साहब मेहरबानी मेहरबान तुझी अखड़न में छाहे लिखल मेहरबान तुझी अखड़न में छाहे लिखल मेहरबान तुझी अखड़न में छाहे लिखल रब दीदा रहो वो भी प्यारा लगो रब दीदा रहो वो भी प्यारा लगो कुछ त ईंदा कयो केतिरी ॻाल्हियूं कयो शाम जो ही पहर नाम असांजे कयो शाम जो ही पहर मेहरबानी साईं वाह साईं वाह हिन सॉन्ग त ईअं सम्झो त कमेंट जो समुंड उथलाए छॾियऊं साईं बिल्कुलु बिल्कुलु असांजो ॾाढो बहितरीनु ऐं हिट सॉन्ग आहे असांजो सिंधी जो बिल्कुलु बिल्कुलु हे ॾिसो माशाल्लाह ज़बरदस्त VIP लव यू ब्रो सईद साहब हबीबी सईद मेहरबानी गुलाम अली खोसा साहब जियो अदा लख लख कुर्ब बिल्कुलु नईम सिद्धी साहब ॾाढो सुठो आवाज़ अथव असांजे सैयद यासीन शाह साहब चवनि था पिया मेहरबानी सैयद यासीन शाह अल्लाह साईं ख़ुशि रखियो बसि कुर्ब आहे तव्हांजो मंजूर साहब जो गानो ख़राब न कर हा माफ़ कजो साईं अगरि तव्हांखे ग़लति लॻो बिल्कुलु अदा मां कल्ह ई छा थियो हुयो जी अदा त माना सोशल मीडिया अहिड़ी आहे जंहिं ते तव्हांखे न लाइव कॉमेंट्स सुठा बि ईंदा आहिनि ख़राब ईंदा आहिनि त मूंखे काफ़ी दोस्त चवनि पिया अदा जेके इहे अचनि था पिया त इन्हनि खे तव्हां न शो कंदा मां चयो अदा ॻाल्हि ॿुधो हो बि असांजा ॿाहिरि आहिनि हुननि जी बि इज़हार जी जेका राय हो ॿुधाइनि था बिल्कुलु बिल्कुलु
असांखे छा बिल्कुलु आहे बिल्कुलु इहा शइ असांखे अॻिते यानी वधाईंदी आहे त असां अञा कीअं वधीक बहितर नमूने पेश कयूं त हिन भाउ खे बि वणे। न न बिल्कुलु बिल्कुलु असां हिन चीज़ को बिल्कुलु नाराज़ न थींदा आहियूं। इलाही असां मतिलबु असांजे लाइ इहा बिल्कुलु आम ॻाल्हि आहे, छोकी असांखे अगरि 100 माण्हू कुर्बाना मिलनि था त हिकिड़ो त न कुर्बी मिलंदो न। त असांखे बिल्कुलु अगरि असां हिन ते शिकायत कईसीं, अगरि हिकिड़े माण्हू ते शिकायत कईसीं त मतिलबु ईअं लॻंदो त असां ना शुक्र आहियूं। त असांखे बिल्कुलु बिल्कुलु 100 माण्हू जेका कुर्बान आहिनि हुननि जो कुर्ब खणे, बाक़ी हिकिड़े माण्हू जो कुर्ब ई सफ़ा जेको न कुर्बी आहे त का ॾुख जी ॻाल्हि न आहे। बिल्कुलु बिल्कुलु भाईजान। हिते हाणे दोस्त असांखे फरमाइश करनि पिया त जी हलो तव्हां को शादी जो सॉन्ग ॿुधायो, ठीकु आहे, या ज़रूरु शादी जे हिसाब सां को तव्हां पंहिंजो सॉन्ग ठाहियो हुजे। इलाही इलाही आहिनि। बिल्कुलु असां तव्हांखे हिकिड़ो को मतिलबु धमाकेदार सेहरो तव्हांखे ॿुधायो थो। वाह साईं वाह, इहे त सम्झो त असांजे त पोइ प्रोग्राम में चार चंड लॻी वेंदा। बिल्कुलु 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 हीउ हिते आहे मूं वटि सॉन्ग हिकिड़ो तयारु, ॾाढो भलो आहे। हे दादा तव्हांजे लाइ नईम भाउ अची वई आहे दावतनामो हिकिड़ो ॿियो बि असांजे प्यारे दोस्त कराची खां मोकिलियो आहे। नईम भाउ आप जब भी आओ कराची एक आना प्लीज। इंशाल्लाह ज़रूर हम आमिर अली खोकर साहब, हम आपके पास इंशाल्लाह ज़रूर आएंगे, मुलाकात करेंगे और आपको आपके साथ कुछ गाएंगे भी इंशाल्लाह। त ही शादी जो सॉन्ग हिकिड़ो सेहरो आहे, मैशअप आहे, जी जी त तव्हांखे ॾाढो पसंदि ईंदो। तव्हांजे भाउ जो नालो छा आहे, भाउ जंहिंजी शादी थी हाणे? हुनजो नालो एहसान भुट्टो आहे। ठीकु आहे, असां ही सेहरो शादी जो आहे, छोकी त एहसान भुट्टे जे लाइ स्पेशल ही असां ॻायूं था, हुनजे नाले ते ॻाईंदासीं। छोकी जंहिं महिल बि असां शादियुनि में ॻाईंदा आहियूं न त घोट जो नालो वठी हिन सेहरे ते असां ॻाईंदा आहियूं, उहो मैशअप आहे। त हिकिड़ी जी सॉरी मां इंटरप्शन कयां थो पियो। जी जी असांजे बिल्कुलु जेके दोस्त हाणे काफ़ी हिन कोरोना जे करे काफ़ी प्रोग्राम डिले थी विया आहिनि दोस्तनि जी जी शादियुनि जी खां। जी जी असां हे गानो सहरो जेके कुझु ईंदड़ ॾींहंनि में असांजे माना हुन दोस्तनि जी शादियूं प्रोग्राम रखियल आहिनि। मुंहिंजे बि हिकु ॿिनि माइटनि जी शादी वञे थी पई दिसंबर में इंशाल्लाह थींदी। इंशाल्लाह त जी हे जी जी सॉन्ग बिल्कुलु असांजो उन्हनि सॼनि दोस्तनि खे डेडिकेटेड आहे जेके ईंदड़ बिल्कुलु महीननि में शादी करण वारा आहिनि। जी जी बिल्कुलु असां हुननि जे लाइ ॻाईंदासीं। ही सेहरो ऐं मैशअप आहे, सॼो सिंध जा बेस्ट बेस्ट सॉन्ग आहिनि हुनमें, जेका हलो बि सेहरा हूंदा आहिनि। ठीकु आहे। बहितरीन। हो मुंहिंजो एहसान जीअं तारनि में चंड, मिसरी तुड़े खंड, एहसान भुट्टे जो नाहे छोड़ अलो। 1 2 3 4 शाबा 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 शाबा, बल्ले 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 बल्ले। बाबा सुना तू जो सिंगार, वो तुझी गिचिया में गुलाल जो हार, मुझे यार बल्ले बल्ले ओ बल्ले बल्ले बल्ले, एहसान भुट्टो दिले ओ बल्ले बल्ले बल्ले। कह के गरजी लगी, कह के दर्जी लगी, मुझे तुझो कसम ओ भुट्टो तुझी लगी। चरिया चरिया तोला दिल चरिया, चरिया चरिया तोला दिल चरिया, चरिया चरिया। जन तो केड़ी खबर सुना, तो केड़ी खबर मिठा, तो केड़ी खबर अमर, तो केड़ी खबर हो लगिया लगिया। हाँ माण्हुनि में हिकु माण्हू सॼी में पिंड जो हराणो, जेके ॼाणो था सभु सुञाणो, जेके मोतीअ वेझो दाणो, जंहिंजी अखियुनि हा ॾिठो सो मूंखे आ मिठो, अखियुनि आ ॾिठो सो मूंखे आ मिठो। हिकिड़ो माण्हू आ मोतीअ दाणो आ, हिकिड़ो माण्हू आ मोतीअ दाणो आ। माण्हुनि में हिकु माण्हू सॼी में पिंड जो हराणो, जेके ॼाणो
जॾहिं अखियुनि आंगुठो तो मूंखे आ मिठो जॾहिं अखियुनि आंगुठो तो मूंखे आ मिठो हिकिड़ो माण्हू आहे मोतीअ दाणो आहे लीला हो लैला लीला हो लैला लीला हो लख लैला लैला का दरबारा सेरा जाजिए लैला लीला हो लैला का दरबारा सेरा जाजिए लैला ओ गोट छोड़ नचे ओ गोट छोड़ नचे ओ गोट छोड़ नचे गोट छोड़ नचे हमली गोट के आकार गोट छोड़ नचे हमली गोट के आकार गोट छोड़ नचे लोग फटा थालियों में आंखें प्यो अच्छा लोग फटा ओ फटा लोग फटा लोग फटा थालियों में आंखें प्यो अच्छा राणल मुझे अग में औल कदो अच्छा सुनो मेहंदी हथन के थोलाए अल्लाह सुनो मेहंदी हथन के थोलाए ओ मुझो सदड़ो सोना हार पाए अल्लाह मुझो सदड़ो सोना हार पाए हो लाल मेरी पत तकियो वाला झूलेलाल सिजड़ी दा सेवन दा सखी शाबाद कलंदर दमादम मस्त कलंदर हुसैनी लाल कलंदर दमादम मस्त कलंदर सखी शाबाद कलंदर हो लाल मेरी हो लाल मेरी हो दान पिताने दानना हाँ दान पिताने दानना दिल बुरता मनी दूर दानना ओ कल्लो बतने अखानना दा तख्ते बलो किस्तानना पर वीरे उरक्ति दरानना हाँ नूरी नसीर खानना ये सबका वतन की जानना हाँ जीजी जीजी साकना हाँ जीजी जीजी मंदरी पर ही से करा कत अंदरी हाँ जीजी वो जीजी सुवरो मगा भारे खुदा से हो मुझो खट्टी आयो फेर सा हो जमालो हो मुझो जमालो सिंध सा हो जमालो हो मुझो जमालो जगत सा हो जमालो हो जजू अखियूं रख रखवाला हो जमालो जजानंद दिल बंदला हो जमालो वाह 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 साईं सफ़ा तव्हांजे महशब में साईं महिरबानी यकीन न कंदो जंहिंमहिल असां शादियुनि में महफ़िलुनि में ही सॉन्ग जंहिंमहिल ॻाईंदा आहियूं न त सॼो हॉल सॼा माण्हू धमाको थी वेंदो आहे सिंधी हुजनि या सऊदी हुजनि या त पंजाबी हुजनि मुहाजिर हुजनि इंडियन हुजनि सभई हिन सॉन्ग ते नचंदा आहिनि छोकी हे असांजा सिंधी जेका फोल्क जेका सभिनि खां फेमस तयार आहिनि हिन में असां मिक्स कयो हो जमालो हुजे या त लौंग फोटा हुजे या त हिकिड़ो माण्हू आहे मोतीअ दाणो आहे मोर थोटिले असांजा फेमस आहिनि त सॼी दुनिया थी वेंदी आहे असां ॾिसंदा आहियूं त सऊदी बि नचंदा आहिनि इंडियन बि नचंदा आहिनि पंजाबी बि नचंदा आहिनि अञा ताईं तव्हां यकीन न कंदो केरला जेका साउथ इंडियन न उहे बि नचंदा आहिनि हिन सॉन्ग ते वाह साईं वाह तव्हांखे त उहा सम्झ में बि न ईंदी आहे बिल्कुलु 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 तव्हां भला कॾहिं इहो थियो तव्हांखे त इहा हिननि जी जेका ज़बान आहे तेलुगु या इहा बिल्कुलु असां मलयालम में ॻायोसीं हा तमिल में असां ॻायोसीं 2-3 सॉन्ग त छोकी ही त सऊदीया में इलाही आहिनि इलाही त प्रोग्राम थींदा आहिनि इत्तिफ़ाक़ सां थींदा आहिनि असांखे सॾु कंदा आहिनि त फ़ख्र जी ॻाल्हि हूंदी आहे इंडियन इलाही हूंदा आहिनि हुते पाकिस्तानी हूंदा आहिनि त सभिनि जे साम्हूं नईम सिंधी नालो करे सिंधी करे चवंदा आहिनि न त मूंखे ॾाढी ख़ुशी थींदी आहे त मूंखे ख़ुशी थींदी आहे त मां आहियां ज़ात जो जोयो पर मां सिंधी इन जे लाइ पंहिंजो मतिलबु जेको फन जो जेको पंहिंजो नालो चूज़ कयूं जेको सिंधी जे करे छोकी सिंधी वधीक वॾो लक़ब आहे त सिंधी ॿोली सां कुर्ब करे सिंध सां कुर्ब करे मां नईम सिंधी करे रखियमि त जोयो ज़ात जो मां आहियां सिंधी मां त जेको इंडिया वारो हुजे या सऊदीया वारो हुजे को ॿिए मुल्क में हुजे त सिंधी ॿुधे त असांजो मतिलबु सिंध जो मतिलबु फ़ख्र जेकी आहे त हुनजी अलॻि ॻाल्हि आहे बिल्कुलु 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 भाईजान ऐं काफ़ी दोस्तनि जा मैसेजिस कमेंट्स अचनि था पिया ऐं तव्हांखे मां सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु अधु कलाक जी रिक्वेस्ट कई हुयमि पर माहौल अहिड़ो ॼमी वियो त ऑलमोस्ट साईं असां हाज़िर आहियूं बिल्कुलु असांखे बि ॾाढो इंजॉय था कयूं असांजे ऑडियंस अगरि इंजॉय थी करे त असांजे लाइ हिन खां वधीक ॿियो छा खपे असांखे
बिल्कुलु नहीं हाणे तव्हां जीअं चयो त तव्हांजो मां ॾिसां पियो तव्हां ज़हरी साहब बलोची में बि तव्हां चयो था अगरि हिकिड़ो जी जी थोरो ॿ मिसरा बलोची में थी वञनि अगरि जी जी बिल्कुलु बिल्कुलु असांजो मुलाक़ात थी असांजे अदा उस्ताद अख़्तर चनाल ज़हरी साहब हिते सऊदीया में आयो त असां मुलाक़ात कईसीं मूंखे मतिलबु तक़रीबन अख़्तर चनाल ज़हरी साहब हिते 100 माण्हुनि सां मुलाक़ात कई पर नंबर मुंहिंजो सेव कई पंहिंजे मोबाइल में चई मां हिकिड़े माण्हू जो बसि नंबर सॼे सऊदीया में सेव कयो आहे जेको तव्हांजो नंबर आहे ॾाढो कुर्ब वाह सची ॿुधायां थो हीअ ॻाल्हि सच आहे को मतिलबु मथां सुरो नथो चयां त मूंखे ॾाढी ख़ुशी थी आहे हाणे बि कुझु लॉकडाउन खां पहले मां ॻाल्हायोमांसि व्हाट्सअप ते मां चयोमांसि अख्तर साहब आप सऊदीया कब आ रहे हो त चई दुआ करो हमारे लिए हम उम्र के लिए आए यहाँ पे त माशाल्लाह उस्ताद आहे ॿियो इलाही सुठो ॻाल्हाइणु सुठो अंदाज़ सऊदीया में आयो असांजे लाइ ॾाढी ख़ुशी थी त अहिड़े शख़्स सां अहिड़ी सुठी शख़्सियत सां मां मुलाक़ात कई ऐं तव्हांखे अंदाज़ो आहे त हिकिड़ो दाना पे दाना असली सॉन्ग जेको कंपोज़िंग लिरिक्स मतिलबु कलाम हुन सॼो मतिलबु अख़्तर चनाल ज़हरी साहब जो आहे ऐं पाकिस्तान में केतिरो फेमस थियो त असांजे सिंधियुनि खे बि शायदि घटि माण्हुनि खे ख़बर हूंदी जेको हीअ अख़्तर चनाल ज़हरी साहब जो दाना पे दाना ही सॉन्ग आहे ऐं ॿियो सॉन्ग हिकिड़ो बॉलीवुड मूवी में ॾाढो फेमस थियो सॉन्ग जो नालो अफ़गान जलेबी हीअ बि असांजे अख़्तर चनाल ज़हरी साहब ॻायो अफ़गान जलेबी माशूक वाह उस्ताद साईं नज़ीर जान सोरो चवनि था पिया ज़बरदस्त जी लख लख कुर्ब साईं वाह तव्हां यकीन न कंदो छोकी असां वरी असांजी जेका असां बलोची जंहिंमहिल ॻायूं था असां सऊदी अरब जा पैदाइशूं वरी अरबी पिया ॻाल्हायूं त जंहिंमहिल असां बलोची ॻायूं था न त असांजो मतिलबु जेको स्टाइल आहे न अरबी ऐं ॿियो बलोची मिक्स त जेका ओमानी बलोची आहिनि हुननि जहिड़ो स्टाइल थो थिए तक़रीबन हुननि सां मिले थो त असां जंहिंमहिल बलोची था ॻायूं त असांजा मतिलबु परस्तार टिकटॉक ते हुजनि या त फेसबुक ते हुजनि इंस्टाग्राम ते उमानी बलोच वारा इलाही था अचनि त हो सही सम्झनि था त असां बलोची छोकी ओमान में माशाल्लाह केतिरा बलोच आहिनि ओमान में या बिल्कुलु त यूएई में बलोच आहिनि कुवैत में आहिनि इलाही त असांजा परस्तार अलाह जे करम सां हिन पासे तो वधीक भई अचनि था छोकी असांजी वरी बलोची जेकी आहे न हुननि वांगुरु थी थिए वरी त जेका मकरानी बलोची आहिनि या त असां बलोची बि इलाही मकरानी बलोची इलाही ॻायो आहे असां त महफ़िलुनि में असां ॻाईंदा आहियूं बलोची त इलाही माण्हू पसंदि कंदा आहिनि ऐं यकीन कयो माण्हू मूंखे बलोची वधीक सम्झंदा आहिनि सिंधी पोइ सम्झंदा आहिनि वाह साईं मां जे लाइ त तव्हां हिकिड़ा बहितरीनु इंसान आहियो उन सां गॾोगॾु तव्हांखे माशाल्लाह अलाह ईअं ई ख़ुशि रखे सदाईं ईअं ई जीअं हाणे ॻायो था ईअं ई साईं कुर्बा आहे तव्हांजो बसि माशाल्लाह आवाज़ में बाक़ाइदा जादू आहे अलाह अञा वधीक हिन में सुरनि जो जादू विझे साईं बसि ही दुआ असांखे खपे ॿियो कुझु न खपे बसि बसि हाणे दिलि त नथी चए पई पर असां हाणे कलाक मथे थी आया आहियूं त आख़िर में असां हिकु दफ़ो ॿीहर 1000 माण्हू जो त दोस्तनि जो कमेंट बि विच में बिल्कुलु आयो बिल्कुलु बिल्कुलु साईं हाज़ुर असां हिकिड़ो आख़िरी गीत बिना म्यूज़िक ॿुधाए ॾींदासीं छोकी दोस्त सभई पसंदि करे हिकिड़ो नंढो मैशअप कंदासीं 2 मिंटनि जो जी जी बिल्कुलु जस्ट हेलो एदी जुदाई छो जियर मूंसां एदी जुदाई छो जियर मूंसां तोखे त वाजिब नाहे ओ साईं एदी जुदाई छो जियर मूंसां तोखे त वाजिब नाहे ओ साईं सूरनि जूं रातूं ॾुखनि जा ॾींहं मूंखां ई विसरे नाहिनि त वञण अची थो तूं घुराए मूंखे ॿिनी मां हिकिड़ी त ॻाल्हि मञ तूं कंदे को मेलो मिठा बि मूंसां रुसण थो ॼाणे रेगो तूं रुसण ई हाल दिलि जो मां कीअं ॿुधायां रही थो मूंखां परे ओ सुहिणा हज़ार माण्हू हज़ार भेण मिलनि था मूंखे पवनि था सहणा हज़ार माण्हू हज़ार भेण मिलनि था मूंखे पवनि था सहणा सिक ऐं संगत जो यार सॻो
कॾहिं मां तो छिकां कॾहिं हू छिके हिया लिक छिप जी नाहे रांदि सॼण कॾहिं मां थो लिकां कॾहिं हू थो लिके गम दर्द जुदाईअ जो जे अचे त कॾहिं मां थो सिकां कॾहिं हू थो सिके सच्ची मोहब्बत जो गाॾो आहे ओ चंदर कॾहिं मां थो धिकां कॾहिं हू थो धिके हो रुठा ही रहन पर हुजन हयाती रुठा ही रहन पर हुजन हयाती हुजन हयाती सोना हुजन हयाती हो रुठा ही रहन पर हुजन हयाती रुठा ही रहन पर हुजन हयाती भल पिया वणन सोना जाथे भी हुजन तुझे इश्क सजण मजबूर कयो मूंखे पंहिंजे वतन खां दूर कयो हो तुझे इश्क सजण मजबूर कयो मूंखे पंहिंजे वतन खां दूर कयो मां कीअं न छॾियां हा पंहिंजो वतन जो दिल तां दोस्त भुलायो तो तुझे शहर में आयुसि किस्मत सां पर सुहिणा की न रहायो तो दिल भर की न रहायो तो समूरल की न रहायो तो सुहिणा की न रहायो तो सुहिणा की न रहायो तो तुझे शहर में आयुसि किस्मत सां पर सुहिणा की न रहायो तो दिलनि जा वाह वाह मालिक हो अल्लाह मुझे यार जी पारत थई हो दिलनि जा मालिक हो अल्लाह मुझे प्यार जी पारत थई हो ज़फ़र जी पारत थई हो अल्लाह मुझे भुट्टो जी पारत थई दिलनि जा मालिक हो अल्लाह मुझे यार जी पारत थई अदा सजण खे चो हो अदा सजण खे चो मुंहिंजो ॾेई मायारू ॾाढी सिक लॻी आहे वञी मुंहुं ॾेखारे हो मता मौत मारे वञी मुंहुं ॾेखारे हो मता मौत मारे हो मुंहिंजे दर्द जो को कर दवा दारू ॾाढी सिक लॻी आहे अदा सजण खे चो हो मुंहिंजो ॾेई ॾाढी सिक लॻी आहे साईं लख लख वाह साईं वाह हाणे नहीं तव्हांजे लाइ मां सरप्राइज़ खणी आयो आहियां अदा तव्हां असांजो सॉन्ग बिस्मिल्लाह अदा बिस्मिल्लाह अदा तव्हांजो बिस्मिल्लाह प्यारो दोस्त प्यारो भाउ आमिर अली वगी साहब मरहबा आमिर साहब खैरियत है मजे में आही अस्सलामुअलैकुम वालेकुम अस्सलाम मुझे प्यारा दोस्त आमिर खैर साहब अल्हम्दुलिल्लाह दम तहमदा खुश तुझे आयो जेको तबियत कलिमा ठीक आ चवंदमि मुंहिंजे दिलि में तुंहिंजे लाइ ॾाढो ॾाढो कुर्बा मां तोसां ॾाढो मोहबत कंदो आहियां तूं मुंहिंजो प्यारो दोस्त आहीं प्यारो भाउ आहीं त हमेशह अहिड़े सुठे शख़्स ज़फ़र भुट्टे साहिब सां असांजो असां त ज़फ़र भुट्टे साहिब खे सुञाणूं पिया बसि वरी बि तव्हां जेको तारफ़ कराए असांजो ज़फ़र भुट्टे साहिब सां त असां तव्हांजा मेहरबानी शुक्रगुज़ार आहियूं मेहरबानी अहिड़ी सुठी शख़्सियत मेहनती इंसान सुठे तरीक़े सां सुठे अंदाज़ सां सुठी क्वालिटी में अहिड़ो सुठो इंटरव्यू कई त तव्हांजो कुर्ब आमिर अली साहब त तव्हां असांखे हमेशह यादि रखंदा बिल्कुल मेहरबानी तव्हांजी बिल्कुलु असां अदा त काफ़ी अरसे खां यको ॾिसूं पिया ॾिठोसीं ॿ टे गेस्ट आनी त पोइ असां चयो त नईम सिंधी साहब जेको आहे सो बहितरीन सिंगर आहे पोइ छो न हिन असांजो पंहिंजो ईअं असांजो पेज आहे इन करे ऑडियो अची बसि वियो ज़फ़र भाई सां राब्तो थी वियो कुर्ब तुंहिंजो आमिर मुंहिंजा भाउ अलाह साईं ख़ुशि रखे हमेशह आबाद रही बिल्कुलु वॾो ऐं इंतज़ार हुयो प्रोग्राम जो वॾो इंतज़ार ॿ टे ॾींहं खां अल्हम्दुलिल्लाह बिल्कुलु ज़फ़र साहब अॼु तव्हांखे यको ख़बर आहे त आमिर अली साहब पंहिंजी शादी जे लाइ मूंखे ॿुधायो त तव्हांजी आमिर अली साहब जी शादी ते अची मंगायमि
बस वरी मौक़ो कोन थियो, मां सऊदीया मां पाकिस्तान कोन अची सघियुमि, न त मां पाकिस्तान अची आमिर अली साहब जी शादी में ॻाया हा। सही, असां बि अञा शादी कोन कई आहे, तव्हांजे इंतज़ार में आहियूं। हा बिल्कुलु, इंशाल्लाह तव्हांजी शादी में ॻाईंदासीं इंशाल्लाह उन सां गॾोगॾु इंशाल्लाह इंशाल्लाह। हिकिड़ो ॿियो बि मां सरप्राइज़ ॾियां, असां यानी असांजो सिंध जो हिन वक़्तु माशाल्लाह ईअं सम्झो त नंबर 1 पेज आहे सलाम सिंध जे नाले सां। उन जी जो जी जी जेको बिल्कुलु। एडमिन ऐं मेन रूह रमा आहिनि, उन्हनि बि असांखे जॉइन कयो आहे, उन्हनि खे भलीकार चऊं था। अस्सलाम वालेकुम तारिक। वालेकुम अस्सलाम। मरहबा तारिक खान बुज़दार साहब, अल्लाह साईं ख़ुशि रखियो। वेलकम वेलकम नाइन ताजा। साहब, अस्सलाम वालेकुम। ज़फर भा, आमिर माशाल्लाह सिंधी, तबारकल्लाह। सब कुछ आयो, चाक चङा भला। अल्लाह साईं ख़ुशि रखियो, शुक्र आहे अल्लाह जो, बाक़ी ॿियो सभु ख़ैरियत आहे, माशाल्लाह तबारकल्लाह। साईं तारिक बिल्कुल खान ठीक साहब, ठाक। तव्हांजो पेज असां फॉलो कंदा आहियूं, माशाल्लाह तबारकल्लाह, तमामु बहितरीन। असांखे इहो बि यादि साईं रखिजो। बिल्कुल साईं, बिल्कुल तव्हां यादि आयो, तव्हां हर टाइम हर दिल में आयो। तव्हांजा गीत, मन मोहींदड़ गीत, छा त ॻाल्हि आहे, माशाल्लाह। टिकटॉक महिरबानी। हर ॻाल्हि ठाहियूं बीठा आहियो, शादियुनि में, डोलनि में, इको साउंड में तव्हांजा गीत माशाल्लाह, हलनि। वाह वाह, असांखे ॾाढी ख़ुशी माशाल्लाह। थींदी आहे को असांजे मुल्क मां, सिंध मां ॿुधे असांखे, या त अमेरिका मां, या त बसि असां सऊदीया खां ॿाहिरि अगरि असांखे केरु ॿुधे त असांखे ॾाढी ख़ुशी थींदी आहे, त को असां मतिलबु एतिरो परे असांजी आवाज़ पहुचे थी। बिल्कुल तमामु बिल्कुलु बहितरीन। ऐं हिन वक़्तु असां सलाम सिंध ते बि लाइव आया आहियूं। सलाम सिंध वारा दोस्त बि असांखे ॾिसनि था पिया। जॾहिं मां अॼु सुबुह ॿुधायोमांनि त नईम सिंधी अचे थो साईं, जे असांखे इंतज़ारु रहंदो। बिल्कुल जी जी जी, कुर्ब आहे दोस्तनि जो। बसि इंशाल्लाह ॿिए दफ़ा बि लाइव ईंदासीं। तारिक साहब अगरि इजाज़त ॾिनी त तारिक साहब सां बि गॾु इंशाल्लाह लाइव कंदासीं। पोइ असां हाज़िर आहियूं जेॾी महिल बि तव्हां सॾु कयो। इंशाल्लाह इंशाल्लाह अदा। ऐं हिन वक़्तु बसि असां दोस्तनि को इजाज़त वठंदासीं। आख़िर में जेको हो आहे सिंधी सॉन्ग आहे, सिंधी माण्हू पधरा लखनि में, जी जी बिल्कुलु अगरि तव्हां उहो पंहिंजी आवाज़ में ॿुधाए सघो त। बिल्कुलु बिल्कुलु बिल्कुलु। असां वटि उहो मतिलबु म्यूज़िक तयारु कोन्हे, बसि असां न न बिना म्यूज़िक अदा ॻाईंदासीं। ॻाल्हि ॿुधो, म्यूज़िक खां बग़ैर तव्हां असां हिकिड़ी ॻाल्हि ॿुधायांव, माशाल्लाह तव्हांजी आवाज़ खे म्यूज़िक जी ज़रूरत न आहे। अल्लाह लख लख करो साईं। ठीकु आहे, ठीकु आहे साईं। माशाल्लाह रिक्वेस्ट आहे अदा। हो सुहिणा माण्हू, प्यारा माण्हू, सुहिणा माण्हू, प्यारा माण्हू, ॿिया बि हज़ार। सुहिणा माण्हू, प्यारा माण्हू, ॿिया बि हज़ार। सिंधी माण्हू पधरा लखनि में, लखनि में। सिंधी माण्हू पधरा लखनि में। हो सुहिणा माण्हू, प्यारा माण्हू, ॿिया बि हज़ार। सिंधी माण्हू पधरा लखनि में, लखनि में। सिंधी माण्हू पधरा लखनि में। हो सिंधी टोपी वारा सरकार, ओ सिंधी तुंहिंजो ख़ैरु हुजे। सिंधी टोपी वारा सरकार, ओ सिंधी तुंहिंजो ख़ैरु हुजे। ख़ैरु हुजे, ख़ैरु हुजे, ख़ैरु हुजे। दुआऊं अथई हो मुंहिंजूं यार, ओ सिंधी तुंहिंजो ख़ैरु हुजे। सिंधी टोपी वारा सरकार, ओ सिंधी तुंहिंजो ख़ैरु हुजे। थैंक यू सो मच ज़फर भुट्टो साहब। वॾी महिरबानी अदा। हिकु दफ़ो ॿीहर तव्हांजो शुक्रियो अदा कंदुमि, सभिनी दोस्तनि जो शुक्रियो अदा कंदुमि, सभिनी भाइरनि भेणनि जो जंहिं जंहिं कॉमेंट्स कया असांखे ॾिठो। ऐं वॾी महिरबानी तव्हांजी। बसि आख़िर में असां तव्हां खां इजाज़त वठंदासीं। दिलि त नथी चए त बिल्कुलु नईम बिल्कुलु। खे छॾियूं, पर छा कयूं, दुनिया जा ॿिया बि मामलात न आहिनि। इंशाल्लाह दोस्तनि खे इंशाल्लाह वाइदो कॾहिं लाइव कंदासीं, असां गॾु हूंदासीं इंशाल्लाह। ज़फर साहब गॾु वेही लाइव कंदासीं इंशाल्लाह। बिल्कुलु इंशाल्लाह अदा, जल्द जल्द कंदासीं। ऐं तेसि इंशाल्लाह ताईं असांखे इजाज़त ॾियो। किथे हुजो, ख़ुशि हुजो, बिल्कुलु आबाद बिल्कुलु। हुजो, पंहिंजो ख़्यालु इंशाल्लाह रखो। इंशाल्लाह दोस्तनि खे चइजो मूंखे फॉलो करनि फेसबुक ते, टिकटॉक ते, इंस्टाग्राम ते, हर जगह ते नईम सिंधी लिखियो, या त अरबी में लिखो नईम सिंधी, या त अंग्रेज़ी में लिखो नईम सिंधी। टिकटॉक ते, इंस्टाग्राम ते, फेसबुक ते, यूट्यूब ते, स्नैपचैट ते, हर जगह ते नईम सिंधी मुंहिंजो अकाउंट आहे। अदा
मां ॿुधाईंदो हलां, असां प्रोग्राम पोइ ख़तम ई नथा कयूं, हिकिड़ी शइ जेसि ताईं न कंदासीं हाणे। जी जी बिल्कुलु असां हाज़िर आहियूं ठीकु आहे। साईं। त हे अदा दोस्तो, हे नईम जो पंहिंजो ऑफिशियल चैनल आहे, तव्हां हिन खे लाइक कयो, सब्सक्राइब कयो ऐं बेल आइकन ज़रूरु दॿाइजो। तव्हांखे अगरि नईम जी आवाज़ में हिननि जा लेटेस्ट सॉन्ग तव्हांखे ॿुधणा आहे, कमेंट में तव्हां वटि अची वियो हूंदो। हे आहे भाऊ जो ऑफिशियल चैनल जेको आहे नईम सिंधी, हिन में तव्हांखे उर्दू, सिंधी, बलोची, अरबी, हिप हॉप, ॾुख आयल, ख़ुशी, शादी, हर बिल्कुलु वैरायटी माशाल्लाह मिलंदी। तव्हां सिर्फ़ु थोरो हिमत बिल्कुलु करे हे लिंक मां ॾिनो आहे, हिन ते क्लिक करे सब्सक्राइब करे छॾियो। तव्हांजो मूड आहे टिकटॉक जो, त बिल्कुलु हिकिड़ो टिकटॉक आख़िरी सॉन्ग मां जेको अपलोड कयो न, जी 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 मां चयुमि जेको आख़िरी सॉन्ग मां अपलोड कयो आहे, दिल लगाया था दिल लगी के लिए, ते आहे उर्दू, हुन ते ज़रूरु कमेंट कजो, छोकी नयो सॉन्ग आहे। मां अञा ताईं मतिलबु शेयर कोन कयो आहे, त दोस्तनि खे पार त हुजे त दिल लगाया था ॿुधनि ऐं लाइक कमेंट करनि हिन सॉन्ग ते, ऐं शेयर बि बिल्कुलु कनि। साईं, बिल्कुलु उहो कंदासीं। ऐं मां तव्हांजो कल्ह हिकिड़ो ॿियो बि सॉन्ग ॿुधो हुयुमि, हे बिन ते दिल, साईं वाह जे माशाल्लाह, तव्हांजी आवाज़ जो वरी मां जीअं चयुमि न त जी जी जादू जी ई ॿियो, अंदाज़ ई पंहिंजो आहे हुनजो। साईं महिरबानी तव्हांजी, जी जी महिरबानी साईं, लख लख दोस्तनि खे कुर्ब। ही ॿुधाईंदो सॉन्ग थोरो हलां त मुश्किल मां हुयो, बसि कोशिशि कई। नईम, न जी न साहब तमामु बहितरीनु आहे। उन सां गॾोगॾु नईम जे हे जेको ऑफिशियल जी पेज आहे फेसबुक जो, ही हा उहो ही बि अकाउंट आहे, हा हिकिड़ो पेज बि आहे, पेज जेको अगरि हा जेको दोस्त मतिलबु फ्रेंड रिक्वेस्ट भेजनि था, सेंड था करनि, त वरी उहो एक्सेप्ट नथो करे सघां, छोकी फेसबुक में लिमिटेड आहे जेको दोस्तनि जी जेकी फॉलोइंग हूंदी आहे। त उहो मुंहिंजे पेज ते वञी नईम सिंधी फैन पेज आहे, नईम सिंधी फैन्स, हे हा साईं हिन ते अगरि अगरि लाइक करनि त सही रहंदो, जेको बि मुंहिंजो नयो सॉन्ग हूंदा आहिनि। हा बिल्कुलु भाईजान, मां हे शेयर करे छॾियो आहे, तव्हांजो हे ई पेज आहे राइट। हिन में बि काफ़ी सारा भाऊ जा सॉन्ग्स वग़ैरह आहिनि। जी जी बिल्कुलु, जी जी बिल्कुलु ज़फर भाई, हिकिड़ी ॻाल्हि तव्हांखे मां ॿुधाईंदो हलां, जी जी मां तारिक, बि प्रोग्राम ॾिसां पियो, कलाक थी वियो आहे तव्हांखे प्रोग्राम कंदे। माशाल्लाह नईम सिंधीअ जो आवाज़ आहे, सिंधी जेके सवाजरा हूंदा आहिनि न ॻोठाणा, उन्हनि जो आवाज़ जीअं निकिरंदो आहे, साईं महिरबानी महिरबानी, लख कुर्ब। माना हे ॾिसो सऊदी में रही करे, माना इन्हनि जो आवाज़ जो लहजो, ॻाल्हाइण जो लहजो, छा त ॻाल्हाए, वाह वाह। माना हिननि जो बिल्कुलु लहजो ई पंहिंजो आहे, अलॻि आहे। साईं जो करम आहे, महिरबानी, तव्हांजी कुर्ब आहे, तव्हांजी बिल्कुलु कुर्ब आहे, ॿियो कुझु न आहे, असां त कुझु न आहियूं, बसि अलाह साईं ख़ुशि रखियो, महिरबानी तव्हांजी। कुर्ब तव्हांजा, अलाह लख तव्हांखे कुर्ब ईअं तव्हां। ई सदाईं आबाद ख़ुशि रखे, हमेशह ईअं ई मुस्कुराईंदा रहो, ईअं ई गीत ॻाईंदा रहो, ईअं ई पूरी दुनिया में सुर बिखेरींदा रहो। आमीन आमीन आमीन। आमीन बसि आमीन। जिए सिंध दोस्तनि सदा सिंध जिए। बसि साईं, जिथे हुजो ख़ुशि हुजो, पंहिंजो ख़्यालु रखिजो। अला भाई।